रेला नी। हाँ। तो हीज काम आवेला। आवेला। नहीं हाट नहीं बाणिया, नी कोई नगर बजारा। अरे। मांगियोड़ो उठे मिलेला नहीं, नहीं मिलेला उधारा। उधारा, उधारा। दो चार दिन पांच में पंछी उड़ जासी। अरे, अरे। संग में पूंजी बांधी नी प्यारा, तू आगे कांई खासी। खासी, खासी। कोई बस में एक सफर करां के। हाँ। जणा कने टिकट रे नी। हाँ। जणा आपां जोर है। अणु तो घणो। हाँ सा। अन टिकट नी रे जणे। जणा हळिया गळिया बजे। हाँ सा। बाथरूम में। हाँ सा। जणे संत केवे रे भाई। अरे, अरे। भिखमी घाटी आगे भोगणो, घणा है चोर लुटेरा। लुटेरा। चुतर चुतर सुख पावेला, उठे रोवेला गाफल घणेरा। घणेरा, घणेरा। जको चुतर आदमी है, जिन राम जी नाम लियोड़ो है। वो तो बेड़ा पार। बिने अड़णो काम है कोनी। कोनी, कोनी। और गाफल तो बस बीचे ज गोता। हाँ, बीचे थंबा गिणते भाई। हाँ सा, वाह भाई वाह। दो चार दिन पांच में पंछी उड़ जासी। अरे, अरे। संग में पूंजी बांधी नी प्यारा, तू आगे कांई खासी। खासी। फेर संत केवे। कह दो। के धीरक धीरक लोभी जीव ने, कुछ करी न कमाई। हाँ, हाँ, की करी रहे तो। अरे वो मानुष तन हीरो पाए ने बंदा, तू एड़ो दियो गमाई। गमाई, हाँ, रेत में। हाँ सा। ए भाई। अरे, अरे। ओ मानखो जन्म है हीरो पदार्थ है। हाँ, हाँ। 84 लाख योनियां भोगी। अरे, अरे। जण भगवान आपां ने ओ मानखो दियो। दियो, दियो, मुश्किल है। हाँ सा। बड़ी मुश्किल हूँ मानुष तन मिलियो है। अरे, अरे। तो संत कह भाई, एलो नी जावणो चाहिए। हाँ, हाँ। दो नाव राम जी रा लेणा है। जड़ा दड़े। हाँ सा। जण के सुख सागर में आई के हरिरस ने पीधा। पीधा। ओ सुख रो सागर है मानुष तन। अठे की जस। हाँ सा, लेणो चाहिए। हाँ, हाँ। सुख सागर में आई के हरिरस ने पीधा। पीधा। अरे सांभळो गोपेश्वर केवे, भुगतो लाभो कीना। कीना। गोपेश्वर जी महाराज केवे रे भाई, अभी अमल जो हाल हाल टाइम है। हाँ, हाल दे दे, मैं बोली दे। हाँ सा। राम राम नी, राम राम कही दे। राम राम कही दे। दो चार दिन पांच में पंछी उड़ जासी। अरे, अरे। संग में पूंजी बांधी नी प्यारा, तू आगे कांई खासी। खासी, खासी। बोलो सतगुरु भगवान की जय हो। बोलो सरग सिधाई आत्मा की जय हो। जय हो। सरायो रेण कार बंधी न जळ री पोट। ईश्वर थारा नाम में रती न हाले खोट। तो बंदा जाणे मैं करूं रे करणहार किरतार। तेरा कया नी होएगा रे होगा होवणहार। हाँ, रहना तो कोई रही। होगा होवणहार बोझ नरी हुई उठावे। जिस विध लिखा लिलाड़ वैसा फल पावे। हाँ, रहना तो कोई रही। कहत दीन दरवेश हुक्म से पान हिलंता। करणहार किरतार करेगा तू क्या बंदा। पेला री कमाई थारी परख ले मीरा, पछे तू हरि गुण गा। वासी आत्मा की। जय हो। इण भजन में कह दो। संत देव डूंगरपुरी जी महाराज केवे, हाँ। के पहला री कमाई थारी परख ले। अरे, अरे। ए भाई, आगली कमाई ने याद कर। हाँ, हाँ। के ओ मानुष तन मिलियो आपां ने। अरे, अरे। तो कीं न कीं अपणे आगला जन्म रा कोई हक रा कर्म हा। हाँ, चोखा लेख। चोखा लेख हा, जण भगवान आपां ने ओ मानुष तन दियो। अरे, अरे, अरे। पहला री कमाई थारी परख ले, पछे तू हरि गुण गाय। गाय। पछे तो दो नाव राम जी रा ले। हाँ, वे आगे छठी। हाँ सा। पहला री कमाई थारी परख ले, पछे तू हरि गुण गाय। गाय। भजन विचारू आलो प्रेम सूं, आ जग मोहणी संसार। संसार। एक भंवरा बावरा। अरे, अरे, अरे। जण के पांच बळदां रो गाडूलो खड़ियोड़ो उजड़ जाय। जाय। आ पांच तत्व रो अपणो शरीर है। अरे, अरे। इण शरीर ने संत के भाई आपां ली जावां जद नी जावे हो। हाँ, हाँ, तो जाए जद नी ली जा, हाली। सीधे मार्ग ली जावां, सीधे मार्ग जा। अरे, अरे। कुमार्ग ली जावां तो कुमार्ग जा। अरे। शरीर ने आपां ली जावां जद नी जावे हो। हाँ, अब ना को जो। हाँ सा। जण के पांच बळदां रो गाडूलो खड़ियोड़ो उजड़ जाय। अरे। सुगरा मिल जावे सागड़ी, बे घेरन मार्ग लाय। लाय, हाँ बे। अगर सामरथ गुरु महाराज मिले, हाँ। तो बे इण गाडा ने जे गलत रास्ते जातो रे, ठाणे लावे। ठाणे लावे। लावे, लावे। भजन विचारू आलो प्रेम सूं, आ जग मोहणी संसार। संसार। और संत केवे, कह दो। के साटा मूं गुड़ निकले, गुड़ में निकले खांड। खांड। हेटा मूं तो गुड़ नी रे। अरे, अरे। और गुड़ मूं खांड पलट मिश्री करे। अरे, अरे। साटा मूं गुड़ निकले, गुड़ में निकले खांड, खांड पलट मिश्री करे, एड़ा सतगुरु रा उपकार। उपकार। चेला ने मिश्री बणाई दे। अरे, अरे, अरे। भजन विचारू आलो प्रेम सूं, आ जग मोहणी संसार। संसार। और के बोधी बाड़ पेलास री। अरे, अरे। एक पेलास रूंखड़ो अपणे माऊ डाल दे आवे। हाँ। बोधी बाड़ पेलास री, पग दिया मुड़ जाय। अरे, अरे। अरे नुगरा माणसिया ने सेवता पछ पत सुगरा री जाय। जाय, जाय। संत केवे रे भाई। हाँ, हाँ। ओ के नी सोबत सार अनेक फल, मान सरोवर गुंज। अरे, अरे। हर हिरदे हर हेवरे चरण पखारत गंग। गंग। ज्यूं कोई एक भंवरो। अरे, अरे, अरे। एक भंवरो ने एक वो फोटा में रहे नी गिंडोड़ो। हाँ, हाँ। एन दोनां रे दोस्ती। रेगी। दोस्ती रेगी। कई दिन बाद दोस्ती बा निभी। अरे, अरे। और एक दिन वो भंवरो बिने केवे गिंडोड़ा ने, के रे भाई। हाँ, हाँ। नी रे तो एक आध दिन म्हारे घर तक ही हाले न तू। हाँ, मेहमान रूपी हाल जा। मेहमान रूपी। अरे, अरे। वो गिंडोड़ो के भाई मैं ही हालूं, एक आध दिन थू ही हाल। हाँ, हाँ। भंवरा ने कियो। जण भंवरो कियो भाई ले नी रे तो आज थारे उठे ही पहला। पहला थारे उठे ही हालना। ठीक करियो। अब वो भंवरो इण गिंडोला रे हाथे भी रियो। अरे, अरे, अरे। अब गिंडोला रो घर वो तो फोटा में रेवे। हाँ, वो तो घर उनो ही है। हाँ सा। अब वो भंवरा ने उठे फोटा में लेगो। अरे, अरे। तो थांटा भंवरो बाग में रियोड़ो। हाँ, ने फोटा में वो खटे कोई। फोटा में बीने बा बदबू आई। अरे, अरे। अब इनो जीव गोटीजे। अणु तो। पण दोस्ती धके वो कीं केवे कोनी। नी कहीजे। के भाई कीं कोनी, दोस्त रो है जेड़ो घर है। हाँ। कीं कोनी, आपां थोड़ी देर मेहमान हां। अरे, अरे, रात में रहणो है। वो तो हैंग उम्र की मांय रे। हाँ, हाँ। वो भंवरो वो बदबू आई तो वो सहन करी। करी, करी, दिनूंगे ताई हेठो रियो। दिनूंगे ताई हेठो रियो। अरे, अरे। पाछा दोनों दोस्त बारे आया। हाँ, हाँ। और अब वो भंवरो के रे बीरा, मैं थारो घर तो देख लियो। हाँ, ना, तू म्हारो घर। आज नी रे शाम रा तू म्हारे घर हालजे। हाँ, झूपड़ी देख ले। हाँ सा। अब वो गिंडोड़ो इण भंवरा रे हाथे शाम रा बीर रियो। अरे, अरे। क्यों ले हाल भाई, थारा आली झूपड़ी देख लां। हाँ, हाँ। अबे भंवरो बिण गिंडोड़ा ने लेगो। अरे। लेगो तो कठी बढ़िया बाग हो। हाँ। उठे दोनों दोस्त गया। अरे। और भंवरो के भाई देख ले, म्हारो घर तो अठे है। अठे है। हाँ सा। अब इने बाग में चमेली, मोगरा फूल में खुशबू आवे। क्यों अब बुझो थे भाई? वो गिंडोड़ो मगन रेगो। अणु तो। मन में विचार करे रे भाई, थारा आलो घर म्हारो ऊंचो है। अरे, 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 अरे। भंवरो के रे भाई, मैं तो अठे रहूं बाग में। हाँ, देख ले जगह। हाँ सा। बढ़िया कोई गुलाब रो फूल हो। अरे, अरे। अब इने गिंडोला ने ली जान बिण फूल में बैणियो। बाणियो मैं। मैं बैणियो, मैं बैणियो तो वा खुशबू आई। हाँ। वो गिंडोलो मगन रेगो। मगन का नींद आएगो। हाँ सा। नींद आएगो। अरे, अरे, अरे। अबे नींद आयो। हाँ। और गांव में कोई सत्संगी। हाँ, अणुती। सत्संगी गांव में, जण वो सत्संग आलो जाइन बनमाली ने कियो। अरे, अरे। कियो रे भाई, म्हारे थोड़ी माला चाहिजेला। हाँ, जो फूल जो तोड़ने। फूल तोड़न तू धके राखजे। हाँ, हाजिर। अन हवार ती लेवण आऊंला मैं। अरे, अरे, अरे। अब वो बनमाली शाम रा फूल तोड़िया कोनी। हाँ। कियो सुबह आई जणी ले लेवां। हाँ, तुरत रा। तुरत रा। अब वो फूल शाम रा काई कि वो अब वो सुबह री टाइम वो सत्संग आळो आयो। अरे, अरे। माली ने कियो, भाई ले फूल ला बे। हाँ। और अब मारे जरूरत पड़ी। अरे। अब वो बनमाली आछा से गियो दिनूंगा रा। हाँ। वो फूल तोड़िया। अरे, अरे। तो वो गिंडोड़ो बैठो हो जो वो फूल वो ही भेळम भेळ टूट गो। टूट गो। अरे, अरे। अब वो बनमाली वो माला बणाई। हाँ। अब इण गिंडोड़ा रे पेट में हुई पोई। ओ, पीछे। पण वो इतो सुख बिने खुशबू में मगन रियोड़ो। हाँ, हाँ। बिने ठा ई कोनी। ठा ई नी पड़ी, माजर खा जीती। हाँ सा। अबे माला बणाई री। और वो बिने सत्संग आळा ने दी। सत्संग में लाई वे संतां ने फेराई माला। अरे, अरे। संत कियो भाई गंगा में प्रवेश कर दो। हाँ। अबे ले जान बिन माला ने गंगा में प्रवेश करी। कर दी। अब बेटो वो गिंडोड़ो वो गंगा में ले ना ले। हाँ, हाँ। अठीने भंवरा ने पाछो ज्ञान रियो सुबह री टाइम। रियो, रियो। कियो भाई अब हालां अपणे दोस्त ने हमाळां, कठे हो। हाँ, वो गयो कन्ने। बाग में फिरियो भंवरो, वो निजर नी आयो। नी आयो। कियो भाई बहनियो तो अठे हो। बात कांई री। पण बात कांई री है। चकनाचूर हो। अब वो हमालता हमालता गंगा रे किनारे गियो। अरे, अरे। जो वो गिंडोड़ो गंगा में ले ना ले। ले, ले। अब वो भंवरो जान कियो रे भाई। अठे कांई करे? अठे कांई करे, थने मैं बाग में बहन आयो। जण बजे। कियो भाई अठे आयो ही कणी, मने ठा ई कोनी। चेतो मैं तो चेतो ही कोनी, खुशबू में मगन रियोड़ो। अरे, अरे, अरे। उण टाइम रा कियो ले भाई आओ जण अबे। हाँ। जो पाछा हालां आपां। हाँ, तो हाल घर देखणो है। वो के भाई तू गेलो रेगो। हाँ। मैं फोटा में बदबू आवती। अरे, अरे, अरे। अने फूल में नीठ तो अठे पहुंची हूँ। हाँ, हाँ। ठेठ गंगा में आई गो, अबे मैं पाछो हालूं। हालण आळो हुई कोनी। अबे पाछो नी हालूं भाई। बादिलो। हाँ सा। जणे संत केवे, कह दो। के जेड़ी सोबत करे नी। हाँ। संगत सार अनेक फळ। फळ। वो गिंडोड़ो भंवरा री संगत करी। कर ली। तो गंगा में मोक्ष वेगी वी। वेगो। सोबत सार अनेक फळ, मान सरोवर गुंज। गुंज। हर हृदय हर एवरे चरण पखारत गंग। गंग। जण के बोधी बाड़ पेला श्री पग दिया मुड़ जाय। अरे, अरे। नुगरा माणसिया ने सेवतां पद सुगरां री जाय। जावे, जावे। भजन विचारू आलो प्रेम सु ना जग मोहणी संसार। संसार। और केवे कह दो। के नदी किनारे साई रूंखड़ो जद कद वेला विनाश। विनाश। वो नदी रे किनारे रूंखड़ो है। हाँ। कणी न कणी तो पाणी डोटो आई नी। कणे फटकारे दे दे। हाँ सा। जण वो पाणी हाथ जाई। हाँ, हाँ। नदी किनारे साई रूंखड़ो जद कद वेला विनाश। विनाश। पहली झड़ेला उणरा पानरा पर जड़ समंता जाई। हाँ, भले मूळ में जाई। हाँ सा। भजन विचारू आलो प्रेम सो ना जग मोहणी संसार। संसार। और केवे के टेल गुरां री नी छोड़णी। छोड़णी। टेल गुरु री नी छोड़णी, जगत भले ही भरमाई। अरे, अरे। देव डूंगरपुरी बोलिया, एड़ा जीव ने जम टाळा दे जाय। जाय। एड़ा जीव ने। हाँ। डूंगरपुर जी महाराज केवे भाई बेने यमराज लेवण ने नी आवे। हाँ, एड़ा ना टाली राम। हाँ सा, बेने भगवान रा प्रेस्ता लेवण आवे। अरे, अरे, अरे। एड़ा जीव ने जम टाळा दे जाय। हाँ। भजन विचारू आलो प्रेम सो ना जग मोहणी संसार। संसार। बोलो सतगुरु देव की जय हो। बोलो स्वर्गवास। तो दिन पिछले रो आवियो रे सुकृत कर रे बीर, बे तो हाथ खंखोळ ले रे सुख सागर री तीर। सुख सागर री तीर, संपाड़ो कर ले चोखो, अवसर बीतो जाय फेर नहीं आवे मौको। मंगल घर स्वामी हूँ कहते रे बेवे निरबलो नी। दिन पिछले रो आवियो, सुकृत कर रे वीर। महात्मा की जय हो। इण भजन में संत दानाराम जी महाराज केवे, अरे, अरे। के मन थारो अवसर आयो हागे। हागे, हागे। ए भाई, ओ मानुष तने मिलियो है। ओ बढ़िया अवसर है। अरे, अरे, अरे। ए मन थारो अवसर आयो हागे। हाँ, हाँ। शास्त्र संत पुकारे निसदिन बंदा, कांई हूतो है के जागे। जागे, जागे, नींद में कांई ठो। वेद, शास्त्र, गीता, भागवत सब आ ईज बात के। अरे, अरे, अरे। के भाई मानुष तन मिलियो है। हाँ, हाँ। तो दो नाम राम जी रा लेवो। अरे। और रे जेड़ो सुकृत काम करोगे। करो। खोटा मत करो। खोटा मत करो। अरे, अरे। जणे संत केवे। अरे। के गंदी काया रो गर्भ नी करणो। हाँ सा। इण काया रो कांई गर्भ करे? हाँ, की मतलब कोनी। हाँ सा। गंदी काया रो गर्भ नी करणो, आ घड़ी पलक में भागे। भागे, भागे। बिखर जावे माळा रा मिणिया ने पोयोड़ा काचे धागे। धागे, ओ तो बस लोहड़ा पोयोड़ा ते फटकारो लाग हाँ सा। जिण प्रकार ऊं माळा रेवे नी। हाँ, हाँ। जण बा माळा एकदम टूटे जण बे मिणिया बिखरे। नेर नेरा। नेर नेरा। अरे, अरे। उणी तरह शरीर, अपणे शरीर में जिते हंसराज है। हाँ, हाँ। जिते वो जीव है मांय। जिते तो एक है। जिते वो एक है। अरे, अरे। और जीव बारे निकली नी। लागो फटकारो। फटकारो लागो तो पछे के भाई भड़के हालो। हाँ, मोड़ो रह गए। मोड़ो रहे। जण केवे रे भाई, हाँ। गंदी काया रो गर्भ नी करणो, घड़ी पलक में भागे। भागे। बिखर जावे माळा रा मिणिया, ए पोयड़ा काचे धागे। धागे। ए मन थारो अवसर आयो हागे। हागे। शास्त्र संत पुकारे निसदिन बंदा, कांई हूतो है के जागे। जागे, जागे। और संत केवे, कह दो। के हाथ काम ऊं राम विचारो, हाँ। पैसो एक नी लागे। लागे। भाई संत आ थोड़ी के धंधा छोड़ दो। हाँ, हाँ। संत तो केवे भाई हाथ में काम, अरे, अरे, अरे। मुख में राम। राम। इने कोई पया नी लागे। नी लागे। हाथ काम ऊं राम विचारो, पैसो एक नी लागे। लागे। अवसर गया पछे पिसतावो, कांई केवो हरि रे आगे। आगे, आगे, हाँ, जवाब कीकर देवो भाई? हाँ सा। जवाब कीकर देवो? अरे, अरे। मन थारो अवसर आयो आगे। आगे। शास्त्र संत पुकारे निसदिन, कांई हूतो है के जागे। जागे। कोई चौधरी बाबो राम जी रो नाम लेतो कोनी। हाँ, ठेठ नहीं। एक बार नारद जी महाराज आयगा मरतू लोक में। अरे, अरे। आइन कह रे चौधरी, तू राम जी रो नाम लेवे कोनी। हाँ, हाँ। अन जिंदगी में हैंग उम्र रहेगी तू राम जी रो नाम नी लियो। हाँ। अन कणी कणी राम जी रो नाम लेबो कर। आज थोड़ो घणो। हाँ सा। चौधरी के महाराज राम जी रो नाम लेऊं कांई, मन राम जी रो नाम आवे कोनी। आवे कोनी, पड़े कोनी। पड़े कोनी। हाँ। जब नारद जी महाराज कह रे चौधरी मैं हिकाई दूं तो? हाँ। क्यों महाराज थे हिकाई दो, जण मारे कांई, मैं लिया जाऊं। हाँ, मैं एक बंग पण हिकावणा। जण नारद जी क्यों भाई हिकाई दूं मैं। अरे, अरे, अरे। अब नारद जी महाराज के ओम नमः शिवाय। अरे, अरे, अरे। चौधरी के वो तो लांबो घणो, भूल जाऊं। हाँ। कोई नैनो बताओ। क्यों भाई, इतो तो कहणो पड़ी ओम नमः शिवाय। हाँ, हाँ, बैठे कोनी। अबे नारद जी के ओम नमः शिवाय, लार चौधरी के ओम नमः शिवाय। हाँ। पांच हात बार कियो जण चौधरी ने याद रेगो। अरे, अरे, अरे। क्यों रे बीरा, भूले तो कोनी? क्यों बाबजी, अबे नी भूलूं। भूलिया, भूलिया। अबे खेत में हळ खड़े। हाँ। भळा के रे भळा के ओम नमः शिवाय। हाँ। ओम नमः शिवाय। बोल, हवा पड़ गो। हाँ सा। जिते बा घराली भातो लेन आई। आएगी, आएगी बेरन। हाँ सा। आइन आवाज दी। हाँ। क्यों पतिदेव, रोटी जीम लो, वो के ओम नमः शिवाय। ओ हो हो। बा के दाल बनाई, वो के ओम नमः शिवाय। हाँ, क्यों पागल लेगा? लुगाई के रोन मत रो, कन्ने मुसान है। अरे, अरे, अरे। एने तो कीं की। छेड़ो लागो, छेड़ो, छेड़ो। हाँ सा। ए यूं की टिकिया ओम नमः शिवाय। अरे, अरे, अरे। यूं करता करता हळ बावता बावता हळ कोई ठूंठा में अड़गो। है तो। अब ठूंठा में अड़ियो जो बिन हळ ने बारे काढतो। हाँ। उण टाइम रा ओम नमः शिवाय भूल गो। भूल गो। बिन बारे काढणा में रेगो। रेगो, रेगो, रेगो। अन के वो हळ वो खड़ाटो करियो। हाँ, अन के खड़ेड़, खड़ेड़ कर बिने खड़ेड़, खड़ेड़ बोलियो, अन के वो याद रेगो। अरे, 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 अरे। अबे हळ बावे न करे खड़ खड़ेड़ खाड़ खपिंदा हो। होय। खड़ खड़ेड़ खाड़ खपिंदा हो। होय। लुगाई देखियो इतनी देर तो सिंगल ही जो डबल भूत पड़ियो। अबे मेरे मोटोड़ो पड़ गयो। अबे यूं की टिकिया। अब बादले ने हाल जोको है। हाँ सा। खड़ खड़ेड़ खाड़ खपिंदा हो। होय। जिते महादेव जी ने पार्वता नीरता कन्नू। हाँ, हाँ, गेले गेले आवन दे। गेले गेले। माया आवन दे। जण पार्वता के बावजी, महादेव जी ने के बावजी, दुनिया में थाणा नाव तो घणा है। हाँ, पण ओ नाव ब्रह्मा, विष्णु, महेश। महेश। पण बावजी ओ नवी डिजाइन रो नाव ही लेवे। ओ आज तो कदे हुणियो ही कोनी। खड़ खड़ खाड़ खपिंदा हो। होय। जण शंकर भगवान के ओ पार्वता जी, ओई नाव मारो ही जे। हाँ, ओई, दूजो कोनी है। दूजो कोनी है। क्यों सा एड़ो कोई नाव रे? रियो, रियो। खड़ खड़ खाड़ खपिंदा हो। हाँ। अरे शंकर भगवान के ओ पार्वता जी, नाव मारो ही जे। हाँ, हाँ। मैं मानूं कोनी सा। जण शंकर भगवान क्यों नी मानो, जाइन बूझियो। है, वो बूझ ले जाइन। वो चौधरी तैयार हुआ है। हाँ। अबे शंकर भगवान तो खाडा में लुकन बैठा। हाँ। और पार्वता जी गिया बूझने। हाँ, लारे। हाँ सा। जान चौधरी बाबा ने बूझियो, बासा थे ओ नाव किनो लो? हाँ, एड़ो अनोखो। अब चौधरी नाव भूलियोड़ो जको री आयोड़ी। री एड़ो तो घणी आयोड़ी। हाँ सा। हाँ सा। फेर बूझे ओ बासा थे नाव किनो लो? हाँ, हाँ। चौधरी रियां बळियोड़ो के लेऊं थार माटी रो। माटी रो। पाड़ूं थार माटी शंकर भगवान। हाँ। के सा है कठे? हाँ। के पड़िया री कठी खाडा में। खाडा में। मने ठा है कांई? हाँ, मैं कहा, खाडा में लुकियोड़ा बैठा। हाँ, हाँ। अने के पार्वता जी पाछा आया। अरे, अरे, अरे। आज शंकर भगवान ने कियो, बाबजी, कोई नाव थाणो ही जे। कोई थाणो जे। हाँ सा। वो तो बाबो कहे कि मैं लेऊं थार माटी, मारा माटी थे ही जो। हाँ, हाँ। अने के है कठे, पड़ियो रही कठी खाडा में, खाडा में लुकियोड़ा बैठा। जो बाबजी वही नाव थाणो ही जे। कियो पार्वता, मारा नाव घणा है दुनिया में। हाँ, अनेक नाव है। जण भगवान के मोकूं क्या ढूंढे बंदा, मैं हूँ तेरे पास में। पास में। के भाई मने बारे कठा वाले, मैं थारे कन बैठो रे। हाँ, हाँ, हाँ। मोकूं क्या ढूंढे बंदा, मैं हूँ तेरे पास में। अरे। गोकुल मथुरा में नहीं बसता, नहीं काशी कैलाश में। कैलाश में। वचन हमारा सिद्ध कर मानो, मैं बसता विश्वास में। अरे, अरे, हाँ, परसों ही थे। हाँ सा। भाई अपन विश्वास है कि भाई अठे भगवान है। हाँ। तो उठे है भगवान। हाँ। रहणो चाहिए आत्मा में विश्वास। आत्मा में विश्वास रहणो। बाकी कई जणा मिंदर मुंडा को ऊभा रहे, लार चप्पलां रो ध्यान राखे। लार चप्पलां रो तन मन धन सब तेरा, ध्यान राखे, बाटा चंपल मेरा। चैन कणा उतारे। काले ही नवा लेन आयो। अरे, अरे, कोई ले जाला। अब भगवान हाथों जोड़ी भगवान ने। हाँ। ध्यान रही लारे। लार छोड़ियो में। हाँ सा। जणे संत केवे रे भाई। अरे, अरे। हाथ काम मुख राम विचारो, पैसो एक नी लागे। लागे। अवसर गया पछे पिछताओ, कई के उठ हरि रे आगे। आगे, आगे। ए मन थारे अवसर आयो आगे। आगे। शास्त्र संत पुकारे निस दिन बंदा, कई हूँ तो एक जागे। जागे। जण के हाँ। मद मांस और चोरी चारी, ज्याने क्यों नी त्यागे? त्यागे, हाँ, हाँ, आगे करे नी भाई। यार भाई, छोड़े जणे इन चीजां छोड़े नी। हाँ, हाँ। मद मांस और चोरी चारी, ज्याने क्यों नी त्यागे? त्यागे। कर सत्संग हरि गुण गाय ले, मोक्ष मिले इन मागे। मागे, इने आगे मिली। हाँ सा। वो कह नी भजन बिन कठे बताई मुंडो। मुंडो। हाँ। लख 84 में फिरे भटकतो, माथे नरक रो कुंडो। कुंडो, कुंडो। हे भाई, जण संत केवे चेतन होय ने सरवण सुण ले। सुण ले। सरवण केवे कान ने। अरे, अरे, अरे। हे भाई, कान खोल सुण ले। हाँ। चेतन होय ने सरवण सुण ले, मौत नंगाड़ो लागे। लागे। दानाराम केवे ओ तन झूठो ने जाय मुसाणा में दागे। दागे, दागे। दानाराम जी महाराज केवे भाई शरीर आव झूठो है। हाँ, हाँ। एक दिन वो तो मुसाणा में दाग वेला ही नो। अरे, अरे। और ओ हंसा नी जठे जावणो है। हाँ। ओ जीव निकलेला नी। उठे प्रवेश नहीं। ओ जठे जाणो है, जठे जाव रेला हो। अरे, अरे, अरे। हे मन थारो अवसर आयो आगे। आगे। शास्त्र संत पुकारे निस दिन बंदा, कई हूँ तो एक जागे। जागे हो, जागे। बोलो सतगुरु देव की जय हो। बोलो अमर आत्मा की जय हो, जय हो। जय हो। जय हो। चेत रे नर चेत अज्ञानी चेत रे, आ कांकड़ आई फौज बुआ रे खेत रे। गोळा राळ हवाया छूटसी, आ बाजिंद करण काच री देह तड़ाके टूटसी। मर जासी रे मानवी थारी लेसी कण कती तोड़। आ बानी बण उड़ जावसी प्यारा जमी रहे न ठोड़। हाँ सा। अरे हंसा सुंदर ये काया रो मत करजे अभिमान रे। अरे आखिर एक दिन जाणो रे मालिक रे दरबार। बोलो सतगुरु भगवान की जय हो। बोलो सरग सिधाई आत्मा की जय हो। इण भजन में कबीर साहब केवे रे भाई, अरे। हंसा सुंदर काया रो मत करजे अभिमान। हाँ, हाँ। आखिर एक दिन जाणो बीरा मालिक रे दरबार। दरबार। ए भाई, इण काया रो अभिमान मत करजे। हाँ, मोटाई मत कर। हाँ सा। गर्भवास में दुख पायो जणा ऋषि करी पुकार। पुकार। मां रा गर्भवास में ऊंधा टीरता। हाँ, हाँ। जण भगवान नूं कोल करिया। घणे हाथ जोड़िया। हाथ जोड़िया, ओ बावजी अठूं बारे काढ दो। हाँ। बारे गया पछे मैं पल भर नी भूलूं। थाने कह दिया एक सेकंड ही। हाँ सा। पण भगवान ने ठा ही, कियो भाई, तू बारे जावे तो ही भूलेला। दोनों अंगूठा बताए बेटा। हाँ सा। बारे आवता ही थे को जी दोनों अंगूठा बताया। अरे, अरे, अरे। गर्भवास में दुख पायो जणा ऋषि करी पुकार। पुकार। अरे पल भर भूलूं नाई रे कोल वचन किरतार। किरतार। हे बावजी, आपने पल भर नी भूलूं। अरे, अरे, अरे। अबे मानुष तन में आयो। अरे। कुटुंब कबीलो देख ने गर्व करे मन माय। हाँ, अणूतो। अणूतो के मारे कने इती माया है, मारे एड़ो शरीर है। इता भाई होन। ए तो मारे मन कांई बात रो डर है। हाँ, की डर कोनी। तो संत कह रे भाई, अठे तो डर कोनी है। अरे, अरे, अरे। उठे हाथ नी हालेला। आगे थोड़ा डर है। हाँ सा। कुटुंब कबीलो देख ने गर्व करे मन माय। माय। हंस अकेलो जावे रे, कोई न संग में जाय। हाँ, हाथे कोई नी हाले। हाँ सा। हंसा सुंदर काया रो मत करजे अभिमान। अरे, अरे। आखिर एक दिन जाणो बीरा मालिक रे दरबार। दरबार। और संत केवे। कह दो। के आकर के संसार में कबूं न भजियो राम। राम। अरे किरत विरत नहीं किया रे, करियो न सुकृत काम। काम, हाँ, सब काम नहीं करियो। हाँ सा। राम नाम री बांध गांठड़ी, हो जाओ भव से पार। पार। कहत कबीर सुनो भाई संता, आवेला थारे काम। काम। हंसा सुंदर काया रो मत करजे अभिमान। अरे, अरे। आखिर एक दिन जाणो बीरा मालिक रे दरबार। दरबार। बोलो सतगुरु देव की। जय। बोलो सरग सिधाई आत्मा की। जय। अब पानी पियो, चा पियो। चा पियो, 5 बजे लगा है। हाँ, खुली कर दिया। पूछो कांई। चाय पी? भगवान की भाई, जय हो। बोल भी। आत्मा की जय हो।